प्रणाम मित्रगण, हम भूमिजा जी पाठक स्वागत करत बाटी आप सबके अपने चैनल समृद्ध भोजपुरी में। वैसे तो हमार भाषा भोजपुरी स्वयं में समृद्ध बा, लेकिन तभी भी हमार प्रयास है कि हम अपन बातचीत जौन भी बा अपने भाषा भोजपुरी में कह के ओके और समृद्ध कैले के प्रयास करी। वही कड़ी में आज हम हितोपदेश नामक पुस्तक से कहानी लेके आयल बाटी। भैरव भैरव एक शिकारी के नाम रहल है। तो आप लोग सुनी हितोपदेश नामक पुस्तक जौन की श्री विष्णु शर्मा जी द्वारा रचित पंचतंत्र से लेवल गईल बा। ओमन के कड़ी के कहानी जौन बा। तो ये कहानी के शुरुआत करत बाटी। अगर अच्छा लगी तो आप लोग सराहब, और अगर कुछ कमी रही तो हमके क्षमा करबे आप लोग। तो आप लोग कहानी सुनी। कहानी का शुरुआत होता है ठो कल्याण कटक नामक नगर से। एक नगर रहल कल्याण कटक, बहुत विशाल बहुत बड़ा नगर। वो नगर में एक शिकारी रहता, ओकर नाम रहल भैरव। भैरव बहुत बड़ा शिकारी रहल, ओकर ख्याति दूर दूर तक फैलल रहल। उ शिकार कई के अपन पेट पालन करे। ओकर शिकार के मत इतना अचूक निशाना रहल कि जौने भी शिकार पे वो निशाना लगा दे उ शिकार बचे नहीं, उ शिकार ओकर हाथ में आ जा। तो दूर दूर तक के लोग जेके शिकार करवावे के रहते ओके आप बुलावे, निमंत्रण दे, ई शिकारिया जा शिकार उनके कह के दे और पैसा लेके अपन पेट पाले। एक दिन सोचलस कि ऐसी करत करत बहुत दिन हो गई, अब हम चलब अब हिरन के शिकार करब। हिरन के शिकार ऐसे कि हिरन अगर हृष्ट पुष्ट हिरन मिल जाई तो हिरन के खा लेबे आ कुछ हिरन के मांस बेच देबे तो पैसा मिल जाई, धन अर्जन हो जाई। यह सोच के शिकारिया पास में एक बड़ा भारी जंगल रहल, वहाँ गईल। वहाँ जाके उ राति भर एक पेड़े के ऊपर छुपल रहल, मगर राति में कौनो शिकार मोटा तगड़ा ओकरे हाथ नहीं लगने। ओकरे बाद ओके सुबह भिनसहारा में कुछ खटपटाहट महसूस भइल। तो उ देखलस तो पौलस की एठो हिरन नीचवा तालाब रहल, वही में पानी पियत रहल। हिरनवा बड़ा हिष्ट पुष्ट रहल। एकरे तो मुँह में लार आ गई। बोललस कि अब यहीं से निशाना साधब। जैसे तीर उठा के निशाना साधे जात रहल, वैसे ही देखता कि एक ठो सुअर जौन बा वही राहे जाता। सुअर भी जंगली सुअर, मोटा ताजा सुअर रहल। अब एकर लालच दोनों पे हो गई। अगर खाली हिरन पे लालच रहल तब ठीक रहल है, चाहे खाली सुअर पे लालच रहल तब वो ठीक रहल है। अभी दोनों लालच के फेर में परेशान हो गई। फिर सोचलस कि अगर हम सुअर के मारब तो हिरन के थोड़ा भी अगर झटका लगी तो भाग जाई, पहले हम हिरन के शिकार करब। हिरन के शिकार कैलस, निशाना अचूक जैसे ही तीर मरलस, हिरन बेचारा तड़फड़ा के वहीं तालाब के पास गिर गई। हिरनवा के गिरत सुअरिया देख लेला, सुअरवा चलल भाग। उ उतरल शिकारिया सुअर के लदलस अपने कंधा पे, निशाना लगौलस जहाँ जात रहल सुअर। सुअरवा अदृश्य हो गई भाग के। ई गईल वहीं पेड़े के पीछे लुका के बैठल रहल। 1 2 3 घंटा, 4 घंटा, 5 घंटा बैठल बैठल शाम हो गई, लेकिन एकर लालच नहीं टलता। संयोग बस हिरनवा जो सुअरिया रहल ओके लगल कि निकल गईल बाटे। उ आवे लगल। जैसे ही आइल वैसे एहू के निशाना साध के मार दिला शिकारिया। ओकरे कंधा में चोट लग गई। अब उ लहूलुहान अवस्था में शिकारिया से बदला लेवे करती एकरे ऊपर आक्रमण कर दिहलस। एक आक्रमण करके 5 मिनट के अंदर ही इनके तहस नहस करके मार डालस। शिकारी के भी प्राण पखेरु उड़ गई। लोभ के लालच के वशीभूत होके ये अपन सर्वस्व गंवा दिया ना। अगर ये खाली हिरन के ले रहता तो इनके इतना परेशानी नहीं भइल रहत। फिर कैले रहते हैं सुअर का शिकार, लेकिन आपन जौन लोभ होला मनुष्य के ही गर्त में डाली के छोड़ेला, ई बात सही हवे। तो एकरे बाद का भइल कि उ मरलस इनके, लेकिन ओहू का हालत खराब रहल, उहो गिर गई। लेकिन जब वो गिरत रहल तो नीचवा बिल्ली रहल, वही में से बिल्लिया में से ठो सांप निकल के जात रहल। सपवा के ऊपर सुअरिया गिर गई। बस वो सपवा मर गई। एक साथ इतना शव गिरल, हिरन के शव गिरल, शिकारी के शव गिरल, ये जन सुअर के शव गिरल, सांप के शव गिरल। एक लालच में 4 लोगन के प्राण चल गई, आकि हो के कुछ मिलल नहीं। संयोग बस वहीं से घूमत टहलत एठो गीदड़ जात रहल। गिदड़वा जब देखलस इतना भयंकर कांड तो ओकरे तो आश्चर्य के साथ साथ असीम खुशी भी भइल। आश्चर्य ये चीज़ का कि 4 लोग एक साथे के मार दिलस, ओकरे कुछ समझ में नहीं आइल। आ खुशी ये बात किया कि कई महीना के ओकर शिकार इकट्ठा हो गई। तो सोचता कि पहले हिरनवा के मारब खाइब,
तो फिर सोचा था कि नहीं पहले शिकारिया के खाई, फिर सोचा था नहीं नहीं पहले सांप के खाइब, सांप का टेस्ट शुरू करब, ओकरे बाद हिरन के खाइब, फिर जौन बा शिकारी के खाइब, तब जाके सुअरवा के खाइब। ओकर अपन मन में चलावा था, दुनिया भर के बात सोचलस कि अब लोन के आजू से का शुरुआत करी, अब बैग शुरू कर दे तो जल्दी ख़त्म हो जाई, बिहान से शुरू करब तो आज का करी। तो देखलस कि धनुषिया जौन शिकारिया के वहाँ गिरल रहल ओकर डोरिया चमड़ा के रहल। कहलस कि अब यही चमड़वा के आज चूस के काम चला ले तानी, बिहान से लोन के खाइल शुरू करब। बस अब लालच के कहाँ से कहाँ एके ले जाता। बस तबले ही का कैलस, जैसे ही धनुषिया के डोरिया पर दतवा गड़ौलस, गीदड़ के दांत बहुत तेज होला, वैसे ही एक सिरा से वो टूट गई, डोरी कट गई। आ जैसे डोरी कटल ओकर दूसर सिरा जौन बा बहुत तेजी से आकर ओकरे गला में लग गई और वहीं धड़ाम से गिर गए, ओकर प्राण पखेरु उड़ गई। तो यहाँ वहाँ 500 गिर गई। आई 500 के खाए वाला जंगल के अन्य प्राणी मिल के जे वो रहे जात रहना कुल मिल के खैना। तो ई लोभ जौन बा एक जानी से लेके लाश तक लोभ रहल। शिकारी सोचत रहल, शिकारी के भी शादी नहीं भइल रहल, सोचत रहल कि दोनों जानी के मार के हम धन बेचब, मांस बेचब तो लिया के धन लिया के शादी करब। उ गिदड़वा सोचलस कि ये लोन कि हम धीरे धीरे खाई, डोरिए चूस के काम चला लेतानी, तो बिहान के चक्कर में आज गंवा दिहलस। तो ये बहुत बड़ी लीला है जौन लोभ के लीला है। यही से हमन के बूढ़ा बुजुर्ग चाहे जे भी बा कही गई बा कि लोभ उतना करे के चाहिए। लोभ करे, लोभ से कहीं केहू भाग नहीं सकेला, लेकिन जितना काम चल सके। अब एकदम निरीह बन के लोभ कैल तो बहुत अच्छी बात नहीं बाटे। अगर ये लोग लोभ नहीं कैले रहत शिकारी तो आज अच्छा रहत, आज हिरन मरले रहत, बिहान सुअर मरले रहत। लोभ नहीं कैले रहत गीदड़ तो बढ़िया 3-4 महीना का मांस खैले रहत। तो दोस्त लोगन मित्र लोगन यही पर हम कहानी ख़त्म करत बाटी। राजा के लइका लोगन के विष्णु शर्मा जी सिखावत बाटे, वही कड़ी के कहानी रहल कि लोभ उतने करे के चाहिए जितना व्यवस्था में समाहित हो जाए। व्यवस्था से ऊपर लोभ कैले के बाद फिर कुछ बचेला नहीं। तो उनके महाराज के लड़के लोग कहना कि हाँ गुरुजी हमन के तो बहुत अच्छी शिक्षा मिलल कि लोभ करा लेकिन अपने दायरे में रह के लोभ करे के चाहिए, ताकि वो लोभ के फल भी मिले। जौने लोभ के फल नहीं मिले के उ लोभ कैले कोनो मतलब नहीं, कोनो आवश्यकता नहीं बा। तो मित्रगण आज के कहानी यही रहला। बिहान हम फिर एक नई कहानी लेके आप लोगों के सामने प्रस्तुत हो। तब तक के लिए प्रणाम।